अरे कहाँ से आवतारू हो? हई दागी कैसन बा? अरे अरे धर सरे धर धर धर। का हो भैया लोगन, तो हल्का मची ना। हरी हरी ओढ़नी का टीजर आ गए, तो सब लोगन रजाई और कंबल के साथ तैयार रही। कल सुबह 6:30 बजे गाना भी आ जाये। तो का हाल बा रउआ लोगन का? ठीक बानी नु? एकदम मस्त। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होखी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज पावे खातिर। हरी हरी ओढ़नी के टीजर तो आ गइल बा। छठ पूजा के बाद पवन सिंह के पहला लोकगीत हरी हरी ओढ़नी 4 नवंबर सुबह 6:30 बजे DRS म्यूजिक पर आई। तो भैया लोगन ई गनवा ट्रेंडिंग में जाए कि ना, ई कमेंट करके रउआ लोग बताई। छठ गीत के पहले लाल घघरा के जैसन रउआ लोग प्यार का और सपोर्ट कईनी, उससे ज्यादा हरी हरी ओढ़नी के करी। टीजर देखते ही मन झूमे लागत बा। तो गाना सुने के बाद का होई, मिलब सुबेरे यार देखब का हाल होई ई गाना सुने के बाद रउआ लोगन का।